नमस्कार भैया लोग। आज महंगाई इतना चरम पे पहुँच गईल बा, ओकरा बीच में एक हम गीत के माध्यम से आप लोग के संदेश देवे के इच्छा बा कि तर्ज बा। ई कुर्सी के खातिर गुजरिया सबके दीवाना बनवले बा, सबके दीवाना बनवले बा। ई कुर्सी के खातिर गुजरिया सबके दीवाना बनवले बा। ई तो तर्ज बा, लेकिन जनता के महंगाई के बोझ कैसे झेलत बा ओकरे ऊपर बा। ई महंगाई में टूटल कमरिया, अरे ई महंगाई में टूटल कमरिया सबके घरवा भुलवले बा। ई महंगाई टूटल कमरिया सबके त घरवा भुलवले बा, सबके ई घरवा भुलवले बा। ई महंगाई के टूटल कमरिया सबके ई घरवा भुलवले बा।